गुमनाम है कोई, बदनाम है। एला का होगे? एला कहाँ लेगत हे? अरे हाँ, एला भाई भूत धर ले हे, फुकवाए बर लेगत बइगा करा। अरे ओला भूत धरे हे, त ओला चुमड़ी भरे काबर लेगत हे? का बात करथव तुमन, हैं? भूत ऊत कुछु नहीं होय। तुमन अइसने अफवाह फैलावत हव गांव भर में। अरे, एला उही तरिया के पार वाला भूत धरे हे, पानी पानी पियत हे। हाँ। अब भाई बीमार आदमी हे, त प्यास तो लगबे करही ओला। अबे तोला पता भी हे, तरिया म रोज भूत आथे पानी पिए बर। सुने हव, समारू घर के गौटनीन हे ना, तरिया म पानी पियत देखे भूत ला। का बात करथव यार तुहू मन ह? भूत काबर पानी पिए बर आही? उहू ला पानी प्यास लगथे? अरे भाई, गर्मी इतना बढ़ गे ना, सब जीव जंतु मन प्यास में मरत, त भूत ला प्यास नहीं लगही? अरे, हमर इहाँ सियान बतावत रहिस हे, पउर साल ना एक झन आदमी ह गर्मी के दिन में प्यास में तड़प तड़प के मर गे, त ओकरे सेती मेर तरिया खनइस हे, त ओ भूत ह ना उहें पानी पिए बर आथे, जान रे। अइसना कुछु नहीं होय, भूत ऊत कुछ नहीं होय, तो सब तुहर मन के मन के भरम हरे। भरम नो हे भाई, पानी पिए बर आथे, जा देख के आबे। तोला का लगथे, अतका झन सुने हे, देखत हे, बतावत हे, मन का झूठ बोलत का? हो सकथे ओकर यहाँ के भौजी ला भोरहा होगे होही। ओमा काय बात हे, कोनो जानवर, कोनो आदमी ला देख डरे होही, तेकर धोखा में भूत बोलत होही ओला। अउ एकर बबा तो हर बात ला बढ़ा चढ़ा के बोलथे, ओकर काय भरोसा करबे तुहू मन ह? हैं? भूत तो इसने कुछ नहीं होवय। तैं भयंकर होशियार बनत हस ना। ले ना, आज रात कन एक बाल्टी पानी लान के दिखाबे तरिया ले। हत रे जोजवा हो, भूत ऊत इसने होबे नहीं करे। अउ होवत भी होही ना, तो ओमन ला पानी पियास अउ खाना वाना खाए के जरूरत नहीं पड़े ओमन ला। तोला अतना विश्वास हे, त जा ना तरिया रात कन, तोला का दिक्कत हे? चल दुहू ना, का दिक्कत हे? ते तरिया जाबे, ओकर का गारंटी बता? त चल ना, तुहू मन साथ में चलो, का दिक्कत हे? सब झन देखू एक साथ। नहीं, नहीं भाई, अतना झन जाबो ना, भूत नहीं निकले। तैं ना जल धर के जा, दोनों झन देख के आहा। Oh shit. एमा मोर का काम हे, हैं? वइसने पहली बात तो भूत होबे नहीं करे, अउ होवत भी होही त पियन दे ना भाई पानी ला यार, पानी भर तो पियत हे, मैं देखे वेखे बर नहीं जाऊँ। रागेश ना बेटा, बड़े बड़े बात करना आसान हे, करके देखा तब जानबो। हो, अभी बड़े बड़े बात करत रहेस बेटा, जा ना तरिया लाबे पानी। सुन ना, मैं कोनो ल डरावा नहीं समझे, तुमन ला पानी पीना हे ना, मैं आज लेके आवत हूँ। जानू भैया, चल आज अभी लेके आवो, चल। अरे अभी के बात नहीं करत हूँ बेटा, रात कन 12 बजे पानी लानना हे। ठीक हे, कोई दिक्कत नहीं हे मोला। ठीक हे, चल, अंधियार होत हे, रात कन 12 बजे मिलबो फिर। कोई दिक्कत नहीं हे, चलो। चलो। चल ना। ला त रे बाल्टी ला तो। ला रे जल्दी। ये ले बेटा, जा अब ला पानी। चल, चल, कोई दिक्कत नहीं, चल लाथन पानी, चल। जा, जा, जा। अरे चल ना, चल। अरे आना, एती आना। तैयार हस ना पूरा? हनुमान चालीसा पूरा रट्टा मार के बैठे हंव, जइसे भूत दिखे ना मैं तइसे सुनाना शुरू कर दंव, पूरा सुना दंव ओला। अउ मान ले भूत ह भैरा होही त कइसे करबे? भूत मन कभी भैरा होथे यार कका? अरे भैया, जब इहाँ के भूत ह पानी पी सकथे त भैरा काबर नहीं होही? सुन ना भाई, डरवा मत ना, माँ कसम, ओमन ला ना बोरिंग के पानी पिलवा देथन, मतलब एक कनी पता नहीं चले। अरे चल बे, चल आ, चल। अरे चल, चल, चल। अरे चल, चल। अरे चल ना, कुछ नहीं होवे ना, चल ना। रुक, चलत हंव, चलत हंव, चल। चल, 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 आजा, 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 जा, जा। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस। अरे कहाँ हनुमान चालीसा पढ़त हस, ये तो शंकर भगवान हे। अउ ये तो खुद भूत मन के राजा हे भैया, एकर अगल बगल भूत मन रहिथे। जय भगवान। अरे चल ना, आगे चल, आगे चल, चल, चल आगे चल, चल। भाई डर लागल मार। अरे चल, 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 चल। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस। अरे भैया, थोड़ा चुप हो जा ना, तोर आवाज सुन के सही में भूत हबक दिही हमन ला। चुपचाप रही, रुक, देखन दे मोला कोन हे ते। भाई, वो का ये माँ कसम, मोर बात मान, चल, चलथन गऊ। चल ना, पास से देखथन कोन हे ते रे। भाई, का देखबे यार, अरे चल, चल ना। सुन ना भाई, अरे चल तो, आ तो, आ तो देखबो। चल, ते आगू आगू चल, मैं हाँ, मैं हूँ ना, आगू आगू हूँ ना। सुन ना खतरनाक आवाज आवत, माँ कसम, सही में मेर भूत हावय, चल, चल। अरे, चल ना देखबो। काय देखबो यार, वो भूत हरे, काय देखही ओला? अरे भाई, सुन तो, अतना दूर आ गे हन, देख के चलथन। वइसे दौड़ के भागबो ना, दौड़ा के पकड़ लिही, काय मतलब हे? वो भूत कहत हंव भाई, गली कुकुर थोड़ी हे कि दौड़ा के पकड़ही, झट ले सामने। अरे नहीं, नहीं, चल देखबो। माँ कसम, पेंट गिल्ला हो जही। देख तू, देख तू। मैं नहीं देखों, मैं देखों। अरे देख ना, एती देख तो, वो चिन्हे चिन्हे सन लगत ना। अरे वो गौटिया के टूरा हरे का? चल ना साले, हनहा में माँ कसम, एकर नाम से बिकट मार खाए। तेमन का करत हस बे? हैं? भाई डहर आए रहेंव, अचोवत हंव दे, नहीं दिखत हे? तोर नाम से पूरा गांव में डर अउ दहशत फैले हावय कि रात में भूत ह आके तरिया में पानी पियत हे। ये मेर एक झन आदमी अचोवत हे। सबो छत्तीसगढ़िया भाई मन ला जय जोहार। हमर वीडियो यदि आप मन ला पसंद आही त जरूर लाइक करो, शेयर करो अउ कमेंट करके बताओ कइसे लागत हमर वीडियो। अउ हाँ, सब्सक्राइब करे झन भुलाहू। सब्सक्राइब पक्का करू ना। भागो। ए, चेता नहीं थे। भागो। तोर नाम से पूरा गांव भर में डर फैले हावय, पूरा हल्ला बइठे हे कि रात में भूत आके तरिया में पानी पियत हे। सही तो बोला बे, भूत आके तरिया में पानी पियत हे। अरे चेतन, तोर रोल आगे भाई, जल्दी आ बे गो। चल ना बे, साला चल ना कमीना, 2 बज गे।